ॿी ॻाल्हि आहे शाइरी ठाही आहे हिकिड़ी ओ मैडम टिकटॉक वारी वरी थी आहे तुंहिंजी ख्वारी। इन खां पोइ इहो वीडियो ॾियांव थो ॾिसजो। थोरो ॿुधायांव छा ॿियो हिते थोरो ॿुधायां थो थोरो वरी उते ॿुधायां थो विच में चरिया भेणा। ओ मैडम टिकटॉक वारी वरी थी आहे तुंहिंजी ख्वारी। ओ मैडम टिकटॉक वारी वरी थी आहे तुंहिंजी ख्वारी। ऐं ॾाढी ख़ुशी थी थिए। हाँ सब्सक्राइब कजो। मां हेॾियूं दुआऊं करे ऐं टिकटॉक बंदि करायो आहे। माण्हू महान आहे वाकई। सब्सक्राइब कजो। ॾाढी ख़ुशी थी थिए। बसि हाणे हलो तव्हां मुंहिंजो वीडियो ॾिसो अॻिते त पोइ मां तव्हांखे वरी इहो जवाबु ॾियां थो। महिरबानी जेके सब्सक्राइब जंहिं कयो आहे जेके मुंहिंजा वीडियो ॾिसनि था उन्हनि जी महिरबानी। लख थोरा वधीक कमेंट में इहो अवां वरी महिरबानी चऊं था। यार मां ॾाढो ख़ुशि आहियां। छो वॾो ख़ुशि आहे। अला मां ॾाढो ख़ुशि आहियां। टिकटॉक बंदि थी वियो एॾो ख़ुशि आहे। हल सभु रोलनि पिणनि था। असांजे रोटीअ ते लत पिया ॾियनि। मां यूट्यूब हलायो मस्तु यूट्यूब ठाहियो टिकटॉक मशहूरु थियो। टिकटॉक वारा जेके यूट्यूब वारा पैकेज करे वञनि टिकटॉक पिया हलनि। हाणे टिकटॉक बंदि थी वियो गंदो हुयो किनो हुयो। असां हेॾा पैसा भरूं हेॾी महिनत कयूं यूट्यूब ठाहियूं वरी माण्हू ॾिसनि ई न पिया ॿुधई। मां दुआऊं घुरमि ॾाढियूं। हाणे टिकटॉक बंदि थी वियो मूंखे ॾाढी ख़ुशी थी थिए ॿुधई। हाणे यूट्यूब ते भला ॿ टे ॼणा ईंदा मज़ाक बॉइस चैनल खे सब्सक्राइब कंदा ॾिसंदा उन में हर तरीक़े जो वीडियो ईंदो। मां ॾाढो ख़ुशि आहियां। ॾाढो ख़ुशि आहे। ओ मैडम टिकटॉक वारी वरी थी अव्हांजी ख्वारी। ओ मैडम टिकटॉक वारी वरी थी अव्हांजी ख्वारी। को लस्सी थो खपाए को केला थो खपाए। को लस्सी थो खपाए को केला थो खपाए। को करे सिर तगारी हाणे मुंहिंजी टोब हज़ारी। ओ मैडम ओ मैडम ओ मैडम टिकटॉक वारी जवान सफ़ा माण्हू को महान। जवान सफ़ा माण्हू को महान। टिकटॉक बंदि करे छॾी सॼो गंद ख़तमु करे छॾी। रूबी अली अक्सा अनीता थियूं घर में ॼण बुआरी। हाणे मुंहिंजी टोब हज़ारी। ओ मैडम टिकटॉक वारी ओ मैडम टिकटॉक वारी हाणे थी अव्हांजी ख्वारी। ओ मुंहिंजी टोब हज़ारी मुंहिंजी टोब हज़ारी। ओ मैडम टिकटॉक वारी वरी थी अव्हांजी ख्वारी। ओ मैडम टिकटॉक वारी वरी थी अव्हांजी ख्वारी। को लस्सी थो खपाए को केला थो खपाए। को लस्सी थो खपाए को केला थो खपाए। को करे सिर तगारी हाणे मुंहिंजी टोब हज़ारी। ओ मैडम ओ मैडम ओ मैडम टिकटॉक वारी।